के नहीं हर जाई जी हम दुख तनरा निकालाई जी लेके बबुआ के नहीं हर जाई जी। डीजे अखिलेश हम दुख तनरा निकालाई मेवा मिठाई स्वामी रउआ ना पसंद बा भनिया धतूर राउर बेस्ट भोजन बा मेवा मिठाई स्वामी रउआ ना पसंद बा भनिया धतूर राउर बेस्ट भोजन बा खाली रही रउआ पर्वत पहाड़ जी कैसे लागी भोला जीवन पार जी हमें बाटे बोलावत माई जी लेके बबुआ के नहीं हर जाई जी हमें बाटे बोलावत माई जी लेके बबुआ के नहीं हर जाई जी। डीजे अखिलेश हम दुख तनरा निकालाई ऐसे ज्यादा दुख स्वामी सह नाही पाई एह बेला जाइब तो फिर नाही आई ऐसे ज्यादा दुख स्वामी सह नाही पाई एह बेला जाइब तो फिर नाही आई राइट बसुदेवया पुकार हो हर साल जल रउआ पढ़ार हो कैसे राजकुमार जी मानाई हो लेके बबुआ के नहीं हर जाई हो कैसे राजकुमार